जय जोहार, नमस्कार। जैसे कि आप मन ला पता है कि रायपुर, बिलासपुर, मुंगेली, कवर्धा सहित पांच जो है पूरा छत्तीसगढ़ में नवा फिल्म अवैया है हंडा, जो हंडा फिल्म के टीम द्वारा जो है आज ओपन मीटअप कार्यक्रम का आयोजन रायपुर में करे गए हे। और ये ओपन मीटअप कार्यक्रम में मन देख सकत हो बहुत ज्यादा भीड़ है, सब कलाकार मन पूरा आए हुए हैं। और कलाकार ही नहीं, ये फिल्म के डायरेक्टर, एक्टर और जो भी सब्बो झन आए हुए हैं और साथ ही साथ उनकर चाहने वाला सभी भी आए हुए हैं। तो ऐसे कुछ माता बुजुर्ग मन भी, उनकर तीर हमन पूछताछ करबो। तो दाई, तोर का नाम है, कहाँ ले आए हवस? मीना साहू। कहाँ के? भाठा गाँव। तय कैसा है दाई, तहूँ हर सौ, मतलब अमलेश नागेश में वो कौन का है, वही तो पोस्टर लगे है, वो वीडियो लगे है, पिक्चर के, मैं आ परे हूँ। तो तुमन कौन कौन आए हव? अकेला हूँ। अकेला है पूरा? हाँ। तो अमलेश नागेश ला ते जानथस के नहीं? नहीं जानत हो, वीडियो लगे पिक्चर के, गाँव देखे ला। तो जैसे तय यहाँ आए हस त कतेक भीड़ दिखत हे, कलाकार मन आए? ओकर मुँह टुकुर टुकुर देख, ओकर मुँह टुकुर टुकुर देख। हम बात करें भीड़ के तो कतेक भीड़ है यहाँ? बहुत भीड़ है। बहुत भीड़ है। हाँ, हाँ। ठीक, तो 5 जुलाई के हंडा पिक्चर आही, जानत हस नहीं? नहीं जानत हूँ, तो वो का कथे, मैं जात रहे भागवत देखे ला, तभी 3 बजे होई चालू। अच्छा। तब भीड़ ला देख के ती आ गए हूँ। तो अभी रुकबे है, सबो कलाकार मन आवत हे भाई। भैया जय जोहार, तोर का नाम है? भैया, मेरा नाम खगेश पटेल है। हाँ? मेरा नाम खगेश पटेल है। मैं यहाँ आया, मेरे को बहुत अच्छा लग रहा है। शुरू में मेरे को बेकार लग रहा था, लेकिन अब बहुत अच्छा लग रहा है। आप कहाँ के रहने वाला हरा? महोबा बाजार, टाटीबंध। तो आप मन तो अमलेश नागेश ला जानते हो, काबर परिचय के कोई मोहताज नहीं है। तो यहाँ कतेक भीड़ देखे ल मिला थे? यहाँ आया तो मेरे को बहुत अच्छा लगा। यहाँ पे बहुत भीड़ है, आप भी आइए और यहाँ एंजॉय कीजिए। तो हमारे चैनल के माध्यम से का कही आप मन? मैं आपके चैनल से माध्यम करना शुरू कौन से, ये पब्लिक न्यूज़ बहुत ही अच्छा न्यूज़ है और जितना हो सके इसको आप देखना। तो जैसे कि दूर दराज से आए हुए सभी अमलेश नागेश के जो चाहने वाला है, उनकर तीर हमन हर जो है पूछताछ करत हन और अच्छा खासा भीड़ है, आप मन देख सकत हो साथियों। तो आप मन हमर ये वीडियो में बने रही हो। साथियों, आप मन देख सकत हो जो कि रायपुर के तिरुपति भवन में ओपन मीटअप कार्यक्रम के आयोजन करे गइस हे और ये ओपन मीटअप कार्यक्रम में आप मन देख सकत हो हमर डीएनए ऑफ छत्तीसगढ़ टीम के सीजी नरेश भैया जो है कूलर के सामने में डांस करत हवय, देख सकत हो। जैसे ही हमर कैमरा उधर पहुंचथे, डांस करना बंद भी कर देथे। आप मन जो भीड़ देखत हो, ये भीड़ हर कोई बाजार वगैरह नो है साथियों, ये हर ओपन मीटअप कार्यक्रम के हे। और ये ओपन मीटअप में जो है अमलेश नागेश ला चारों मुड़ा ले जो है ओखर चाहने वाला मन, समर्थक मन, छत्तीसगढ़ वासी मन ह पूरा घेर के रखे हे। आप मन देख सकत हो जो कि सब लाइव गाना गात हे ओमी भाई ह, ओमी स्टाइलो जी ह, जो कि लुका ले तोर चेहरा ला, लागे झन कखरो नजरिया रे, ये गाना ला गावत हे अभी फिलहाल। और गाना मा आप मन तो जानते हो छत्तीसगढ़ में पूरा जो है ये गाना ह तहलका मचात आत हवय। और फिल्म इंडस्ट्री में बहुत ही गर्व की बात हरे कि ये गाना ह अच्छा खासा चलत हे ये फिल्म के जो है रिलीज होए से पहली। और देख सकत हो सब झूमत हे, नाचत हे, फोटो खींचत हे, सेल्फी लेत हे। और अमलेश नागेश भाई हर जो है अपन हाथ में जो है दूसर सबके मोबाइल ला ले लेके सेल्फी लेवत रिस। और इतना गर्मी में जो है अमलेश भाई ह पूरा भींग गे रिस हे पसीना में। आप मन देख सकत हो भीड़ जो देखत हे ये हर अंदर बस में नहीं है, ये तिरुपति भवन जो भवन के बाहर है ना, उहू बहुत भीड़ है। सब रील वील बनात हे सब कलाकार मन हर जो है। आप मन देख सकत हो जो है सब यूट्यूबर मन पूरा, हमर नरेश भैया भी माइक से संबोधन करत हे अपन। और देख सकत हो जो है ऊपर में भी चढ़े चढ़े सब समर्थक मन, सब नाचत हे, गात हे, सब आए हे। छत्तीसगढ़ के बड़े बड़े एक्ट्रेस मन आए रिस हे, जो कि अनिकृति चौहान, दिलेश साहू और अमृता कुशवाहा, अनिल सिन्हा। साथियों, मैं ये भी बता देना चाहत हूँ कि अनिल सिन्हा, अमलेश नागेश, अमृता कुशवाहा और जीतू दुलरवा सबो झन के इंटरव्यू ला हमन आगे डालने वाला हन, जो कि हमर पास इंटरव्यू हेवय, हमन ले डरे हन, लेकिन पारी पारी करके जो है डालत हन। आगे हमर वीडियो में बने रहिहो, चैनल ला सब्सक्राइब शेयर जरूर करहो।